بسم الله الرحمن الرحيم الحمد لله كما ينبغي الجلال وجهه وعظيم سلطانه والصلاة والسلام على نبينا محمد وآله. هي التأملات القرآنية असांजो जेको बरनामज आहे अल्लाह जे कलाम में नज़र कयूं था, कुझु ॾिसूं था, उन मां इबरत वठूं था, उन मां फ़ाइदो वठूं था। हीअ असांजो हिस्सो आहे 126 हिस्सो आहे सूरत अल अनआम में 11 आयत। सूरत अल अनआम जी 11 आयत अल्लाह ताला हिते चए थो कुल सीरू फिल अर्द थुम्म अंज़ुरू कैफ़ कान आक़िबतुल मुकज़्ज़िबीन। त अल्लाह ताला असां नबी करीम खे चए थो त पंहिंजी उम्मत खे चओ त कुल सीरू निकिरो वञो ॾिसो दुनिया में जिथे ज़ालिम हूंदा हुआ अॻ में, केॾे विया हो ज़ालिम, कीअं मूं उन्हनि खे तबाह करे छॾियो, कीअं हुननि खे मूं ख़तमु करे छॾियो, हुननि जा ना बाक़ी वञी निशान बचा आहिनि। वञी ॾिसो सॼी दुनिया में त जेके ज़ालिम हूंदा हुआ ऐं कैफ़ कान आक़िबतुल मुकज़्ज़िबीन, जेके न मञो हुननि पंहिंजे नबियुनि खे, जंहिं अलाह खे न मञो, न नबियुनि खे मञो, न नबियुनि जे चवण कयुनि, त उन्हनि जा छा वञी बचियो आहे। उन्हनि जा आथार ॾिसो वञी फ़िरौन जा घर जेके हुन ठाहिया हुआ मिस्र में, ॾिसो हामान जा घर जेके उन ठाहिया हुआ, ताक़त हुई, पावर हो, पैसो हो, हुकुम हो, जवानी ही, नशो हो। ॾिसो वञी क़ौम सालिह अलैहिस्सलाम जे क़ौम, ॾिसो जबल खे कटे पंहिंजा घर ठाहींदा, उन्हनि जा निशान वञी ॾिसो क़ौम समूद, ॾिसो जेके हर नबियुनि जा पोयां मुकज़्ज़िबीन हा, जेके हर नबियुनि खे कोन मञीदा, त उन्हनि जा आसार वञी ॾिसो, हुननि जो ॾिसो छा वञी बचियो आहे। तॾहिं त अल्लाह ताला असांजे नबी खे चए थो कुल सीरू फिल अर्ज़, वञो निकिरो सफ़र कयो ॾिसो, थुम्म अंज़ुरू, वही ॾिसो नज़र कयो, कैफ़ कान आक़िबतुल मुकज़्ज़िबीन, जंहिं अल्लाह रसूल जे नबियुनि खे न मञो उन्हनि जी पछाड़ी छा आहे। हुननि जा निशान वञी घर घाट ॾिसो, हुननि जो जेके आसार, जेके उन्हनि जा खूह ॾिसो, उन्हनि जा जेके बादशाहियूं हुननि ठाहियूं, उन्हनि जेके पैसनि जे ज़ोर ते रखियो, उहो ॾिसो त पोइ तव्हांखे ख़बर पवंदी त जेके अलाह जे रसूल खे या असांजे नबी खे नथा मञनि, जे न मञंदो त तव्हांजो बि इहो हशर थींदो। जेके अॻियनि नबियुनि खे न मञुनि पंहिंजे क़ौम, उहे तबाह थी विया। उन्हनि सां छा थियो, जंहिं अॻियनि नबियुनि जी आयतुनि खे न मञुनि, जे उन्हनि ते आयतूं नाज़िल थियूं त उन्हनि जे आयतुनि खे न मञुनि ऐं ज़िद कयुनि, त उन्हनि खे ॾिसो छा उन्हनि सां हशर थियो। इहो ई मक़सदु उलमा चवनि था त इहा आयत इन जो मक़सदु आहे त या मुहम्मद उन्हनि खे चओ पंहिंजे क़ौम खे त जे तव्हां वञी ॾिसो था त ॿियनि नबियुनि सां छा हशर थियो, छो जो पंहिंजे नबियुनि खे न मञुनि, त जे मूंखे बि न मञीदो, मुंहिंजे बि चवणु न कंदो, त तव्हां सां बि इहो ई हशर थींदो। ऐं उलमा चवनि था त इहो आयत जो मक़सदु क़यामत ते वञी रहंदो, यानी सिर्फ़ु उन टाइम जो न, अॼुकल्ह बि जे असीं हींअर नबी जो चवणु न मञींदासीं, असीं बि हींअर अलाह रसूल जो चवणु न मञींदासीं, त असां सां बि इहो हशर थींदो। छो जो इहा आयतूं इन्हनि जो हुकुम आम ख़ासि और हुकुम ख़ासि और आम थो थिए। जे ख़ासि आम था चऊं त क़यामत ताईं जेके बि असांजे नबी जे चवणु न कंदा त उहे तबाह थी वेंदा। थोरे टाइम में या घणे टाइम में उहा अलाह जे इल्म में आहे, पर इहे तबाह थी वेंदा, छो जो अलाह रसूल खां परे आहे। अलाह रसूल जे चवण ते हलंदा त उहा हलंदा पिया, जे अलाह रसूल जे चवण खां परे थी वेंदा त उन्हनि जी बि उहो साॻियो हशर थींदो जेको फ़िरऔन व हामान उबई बिन ख़लफ़, क़ौम सालिह, क़ौम हूद, क़ौम आद, क़ौम लूत, जेके इहे नबियुनि सां, जेको हर को पंहिंजे क़ौम पंहिंजे नबियुनि सां हशर कयो, न मञुनिसि, कढी छॾियुनिसि, उन्हनि जो चवणु न कयुनि, त उन्हनि सां छा हशर थियो। उहो हशर असां सां बि थी सघे थो, जो वमा अलल्लाहि बिअज़ीज़, अलाह जा असां माइट कोन्हूं, या अलाह जो असां अहिड़ा वेझा कोन्हूं, अलाह जे चवणु नथा कयूं, त अलाह असां सां उहो हशर कंदो। अलाह जो ऐं रसूल जो चवणु न हलंदासीं, हदीसूं सभु कंहिंखे पहुचनि बि थियूं, केर बि नबी जे हदीस ॿुधंदो ऐं उन ते अमल न कंदो ऐं न मञींदो, त उन सां इहो ई हशर थींदो, दुनिया ऐं आख़िरत में उहो ॿियो हशर। तंहिंजे करे इंसान खे ख़ौफ़ करणु खपे, इंसान खे एहतियात करणु खपे त
त जेके अॻियनि सां हशर इहे थियो छाजे लाइ थिया? छा हू असां खां भला असां खां घटि हा, या असां खां पैसो उन्हनि खे घटि हो, या उन्हनि खे छा हो? उहे असां वांगुरु माण्हू हुआ, असां खां वांगुरु उथंदा वेहंदा खाईंदा पीअंदा, हुक्मरान हा, बादशाह हा, ताक़त वारा हा। पर हुननि हिकिड़ो इहो ॾोह कयो त पंहिंजे नबियुनि खे न मञुनि, पंहिंजे नबियुनि खे न मञुनि, तंहिंजे करे अलाह सां इहो उन्हनि सां हशर कयो। इहो हशर असां सां बि थी सघे थो, असां इन शइ खां परे कोन हूं। जेको इहो हशर उन्हनि सां थियो असां सां बि थी सघे थो। छो? उन्हनि बि नबियुनि खे न मञियो, उन्हनि जो नबियुनि उनखे पिट बददुआ ॾिनी, त इहा उन्हनि सां हशर थी वियो, तबाह थी विया। जीअं क़ौम सालिह, उन्हनि खे अहिड़ो हवा आई तेज़ जो हुननि जे बाग़नि खे कढी छॾी ज़मीन मां, उन्हनि खे मथे खणी वरी ज़मीन में अची सटी, तबाह थी विया, ख़तमु थी विया। क़ौम लूत जेको न चवणु कंदा हुआ, गुनाह कंदा हुआ, उन्हनि खे अलाह सां तबाह करे छॾियो। त उहे उन्हनि खे आसमान ताईं खणी मथे वरी ऊंधो करे उते दॿे छॾी ज़मीन में। जेके क़ौम ॿियनि नबियुनि जा, जेके कानू युतफ़िफ़ून फ़िल मीज़ान, जेके तोराई में घटि वधि कंदा हुआ, इहे नबी जा जेके हिकिड़ो क़ुरान में ज़िक्र अचे थो, कानू वैलुन लिल मुतफ़िफ़ीन, जेके तोराई में घटि वधि कंदा हुआ, दोध कंदा हुआ, जेके माण्हुनि सां ज़िना कंदा हुआ, बुराइयूं कंदा हुआ, उन्हनि खे उन्हनि जो हशर छा थियो? केॾे विया? किथे हल? असां वांगुरु हुआ, घटि कोन हुआ, ताक़त असां खां वधीक आहिनि, पैसो हुननि खे असां खां वधीक आहिनि। ॾिसो न, इहे थोरा कोन हुआ। क़ौम लूत जेके हुआ 6 लख माण्हू हुआ, पर हिकिड़ो बि माण्हू उन्हनि मां कोन बचियो, छो जो पंहिंजे नबी जो चवणु न कयनि, पंहिंजे नबी जे फरमान मां ॿाहिरि हुआ। त ॾिसो अलाह से उन्हनि सां छा हशर कयो। ईअं क़ौम सालिह, ईअं क़ौम हूद, ईअं हर नबी, मूसा अलैहिस्सलाम, उन पंहिंजे ॾिसो पंहिंजे क़ौम खे, ईसा अलैहिस्सलाम, उन ॾिसो पंहिंजे क़ौमनि खे नसीहत कयो, तबाह करे छॾी। छो? पंहिंजे नबियुनि जो चवणु न कयनि। छा असां उन्हनि खां भला हूं जे असीं नबी जे फरमान खां परे वेंदासीं? असां पंहिंजे नबी जे चवण खां परे वेंदासीं, छा अलाह असांखे छॾींदो? असांखे बि अलाह से हींअर ॾिसो दुनिया में केॾो अज़ाब बि थो हुजे, माण्हू केॾियूं तकलीफ़ूं आहिनि, जिथे किथे जंग, जिथे किथे क़त्ल, जिथे किथे ज़ुल्म मुस्लमाननि सां छो बि थो थिए? इन जे करे छो जो अलाह रसूल खां परे थी विया आहिनि, अलाह रसूल जे चवण खां परे थी विया आहिनि, अलाह जे हुक्म खां परे थी विया आहिनि। त अलाह ताईं हुननि खे अहिड़ो तकलीफ़ूं दुनिया में ॾिए बि थो हींअर, ऐं आख़िरत में अलाह साईं रहम करे। तंहिंजे करे उलमा चवनि था त जेको बि सुन्नत खां परे थियो, नबी जे फरमान खां परे थियो, अलाह जे कलाम खां परे थियो, त इहो इंसान खे इहा ई तकलीफ़ थींदी। कुल सीरू फिल अर्द सुम्मा अंज़ुरू कैफ़ कान आक़िबतुल मुकज़्ज़िबीन। ओ नबी, ओ मोहम्मद, चओ पंहिंजे माण्हुनि खे, कुल सीरू, वञो ॾिसो, नज़र कयो, सुम्मा अंज़ुरू, पर ॾिसो हुननि जा घर, जेके जबलनि खे खोटरे घर ठाहींदा, या फ़िरौन ॾिसो पंहिंजे जबलनि खां वॾो पंहिंजा घर ठाहिया। सुम्मा अंज़ुरू कैफ़ कान आक़िबतुल मुकज़्ज़िबीन, कीअं हो ज़ालिमनि जो पछाड़ी कीअं हुई, ज़ालिमनि जी ख़ात्मो कीअं हो, ज़ालिम जेके नबियुनि खे न मञियो, उन्हनि जो हशर छा थियो, केॾे विया? आहे को उन्हनि जो नाम निशान, उन्हनि जो औलाद आहे को उन्हनि जो केरु बचो? सभु तबाह थी विया। हुननि जा बाक़ी घर वञी बचा आहिनि, जा हुननि जा निशानियूं वञी बचियूं आहिनि, जा हुननि जा खूह वञी बचा आहिनि, जा हुननि जा छा, सभु हुननि खे छो अलाह साईं तबाह करे? नबियुनि जो चवणु न कयुनि, नबियुनि जे पोइ न मञुनि। त इहो हशर दोस्तो असां सां बि थी सघे थो। जे असीं अॼोकल्ह ॾिसो असांजे पंहिंजे पाकिस्तान प्यारे मुल्क में माण्हू नबी जे चवण खे ते आहिनि ई कोन, सभु को पंहिंजे पीर मुरीद मुर्शिदनि जे पोयां नचनि बि था, अलाए छा छा ग़लति शयूं बि था कनि, बिदतूं बि था कनि, शिरक बि था कनि। पोइ ॾिसो या से घोड़ा आहे, बुख था मरूं, असांखे बरकत कान्हे, बीमारियूं ॾाढियूं, छाजे लाइ? छो इहे थियूं थियनि? अलाह साईं असांखे हर नेमत ॾेई छॾी आहे। हीअ दरिया पाणी जा पाणी बि था फाटनि, हीअ पोखूं, हीअ ज़मीनूं ॾिसो सोन खां वधीक आहिनि, हर अनाज असांजे मुल्क में थिए बि थी, पर बरकत कान्हे। असांखे बरकत कान्हे, छो? अलाह रसूल जे चवण खां परे हूं, अलाह रसूल जे फरमान खां परे हूं, अलाह जे तौहीद खां असीं परे हूं,
अल्लाह जे इबादत खां असीं परे हुअऊं। ॾिसो त होटलूं फाटल में थियूं, माण्हुनि सां का कुर्सी वेहण जी कान्हे, पर मस्जिद में ॾिसंदे त पोड़ा पोड़ा 2-3 जा हिकिड़ी सिफ़ मसे मसे हूंदी। छाजे लाइ? छाजे लाइ? अलाह जे चवण खां परे थी विया ऐं पोइ वरी दाऊं था कयूं त बरकत कान्हे असांजे रोज़ी में, बरकत कान्हे असांजे औलाद में, असांजो औलाद नाफ़रमान थी वियो आहे, असांजे औलाद असांजे चवण कोन थो करे। छाजे लाइ? छो जो असीं अलाह रसूल जे चवण ते कोन हलियासीं, अलाह जे रसूल जे खां असीं परे थी वियासीं। त इहो हशर थियो असां सां। न बरकत आहे, न रोज़ीअ में, न औलाद में, हर शइ में बरकत निकिरी वई। छाजे लाइ? छो जो असीं अलाह जे चवण ते कोन था हलूं, नबी जे हदीस ते कोन था हलूं। नबी जो चवणु असांजे घर घर में पियो आहे, किताब पिया आहिनि, मोबाइल आहे, तव्हां हर शइ हदीस कढी सघो था त असां नबी करीम हिन बारे में छा चयो, हिन अमल में नबी करीम असांजो हबीब छा चयो। वॾियूं सहूलियतूं हींअर थी वियूं आहिनि, पर असांजी दिलि अञा बि परे आहे, अलाह रसूल जे चवण खां परे आहे। तंहिंजे करे अलाह साईं चए थो कुल सीरू फिल अर्द, कुल सीरू फिल अर्द थुम्म अंज़ुरू कैफ़ कान आक़िबतुल मुकज़्ज़िबीन। नबी तूं चओ पंहिंजे माण्हुनि खे, पंहिंजे कुल सीरू वञी निकिरो ॾिसो, थुम्म अंज़ुरू नज़र कयो, नज़र कढो, कैफ़ कान कहिड़ो हशर थियो अॻियनि माण्हुनि सां जेके अलाह रसूल जे चवण खां परे थी विया। अलाह ताला असांखे तव्हांखे तौफ़ीक़ ॾिए त असां नबी जे चवण ते हुजूं। हिते असांखे किसो थो यादि अचे अलाह जे तक़वा ऐं अलाह जे ख़ौफ़ जे बारे में। हज़रत उमर पंहिंजी ख़िलाफ़त में बीमार थी पियो, डॉक्टर चयसि तूं ज़रूरी माखी खाईंदे पोइ तूं ठीकु थी वेंदे। त हाणे उमर इब्न ख़त्ताब जे घर में माखी कान्हे, पर बैतुल माल में जेको ख़ज़ानो हो मुस्लमाननि जो उन में माखी हुई ऐं थोरी हुई। त हाणे जुमे जो ॾींहुं हो, जुमे जे ॾींहुं ख़ुतबे खां पोइ चई त मां तव्हांजो अमीर मुमिनीन हा उमर, ऐं मां चाक कोन हा, ऐं मूंखे डॉक्टर चयो आहे त माखी खाईंदे त ठीकु थी वेंदे। ऐं बैतुल माल में नंढिड़ो हिकिड़ो आहे वटो, उन में माखी पई आहे। जे तव्हां आवाम मुस्लमाननि जा मूंखे जे इजाज़त ॾींदो त मां इहा माखी खावां, जे न ॾींदो त इहा तव्हांजी मूं ते इलाही हराम आहे, मां न खाईंदुसि जेसि ताईं तव्हां मूंखे इजाज़त ॾियो। त सभिनि मुस्लमान चयो अमीर मुमिनीन इहा तूं खाई सघीं थो, जे तूं चाक इन जी तूं शिफ़ा आहे त खाई सघंदे। त इहो ॾिसो न केॾो सहाबियुनि जो ख़ौफ़ हूंदो अलाह खां। ऐं अॼोकल्ह ॾिसो असांजा हुक्मरान छा बि था कनि ऐं उहे छा कंदा हुआ। उमर इब्न ख़त्ताब छा कंदो हो, बीमार हो ऐं बैतुल माल में माखी बि हुई, उन जो इलाजु उहो हो, पर त बि ॾिस न पियो खाए, टिजे पियो त मतां मां हराम खावां। मां हुन खां पुछी पोइ हुननि सभिनि इजाज़त ॾिनसि, पोइ माखी खाधईं ऐं ठीकु थी वियो। ॾिसो न पाण इजाज़त वठी खाधईं। अॼोकल्ह असांजा हुक्मरान छा बि था कनि। तौबा अलाह साईं माफ़ु करे असांखे तव्हांखे सभु को हिसाबु पंहिंजो ॾींदो। अलाह ताला असांखे तव्हांखे तौफ़ीक़ ॾिए त हिन क़ुर में तअमुल कयूं, तदब्बुर कयूं। हादा वल्लाहु आलम सल्लल्लाहु अलैहि सय्यिदिना मुहम्मद।